संगवारी हो, नमस्कार। हमर छत्तीसगढ़ी मनोरंजन चैनल के सब्सक्राइबर भाई मन ला नवा साल के अवध राम साहू एवं संत पटेल के ओर से Happy New Year, Happy New Year। त आवो संगवारी हो, आप मन ला ले चलथन बांधाटोला के महान कवि रेवा राम साहू के। त आवो चलथन हमर रेवा राम साहू के। दाऊ जी, नमस्कार। नमस्कार। त नवा नवा साल हे अउ ठंडा म सब आदमी मन बेहाल हे। हाँ। अउ ये चुनाव अउ आगे। हाँ। त तुंहर बांधाटोला म का हाल हे? अब हाल उही बेहाल हे अभी। हाँ, हाँ, हाँ। हाँ। त एखर कुछ बनाए हव? एकर बारे में अइसने टूटी फूटी कुछ सोचत हव। हाँ। त हमरो दर्शक मन ला सुना देतेव तब बहुत अच्छा रहिस हे। ठीक हे, हाँ, सुनाहूँ मति अनुसार अब। हाँ, हाँ। हाँ, हाँ, अइसे तो ज्यादा नइ आय मोला। तेली लोहार पनका लड़ी, तीनों बइठे हूँ मैं हार के। आदिवासी किस्मत खुल गे, मिले हे छप्पर फाड़ के। तेली लोहार पनका लड़िन, तीनों बइठे हवय हार के। आदिवासी किस्मत खुल गे, मिले छप्पर फाड़ के। दाई ददा तोर सोचे नइ रिहिस, न तो सोचे हवय बड़े बाप। करम तोरो जागत हवय, मिलत है आपे आप। दाई ददा तोर सोचे नइ रिहिस, न तो सोचे हवय बड़े बाप। करम तोरो जागत हवय, मिलत है आपे आप। महिला मन ला आगे बढ़े ला, मन म हवय सरकार के। आदिवासी किस्मत खुल गे, मिले हे छप्पर फाड़ के। तेली लोहार पनका लड़िन, तीनों बइठे हवय हार के। आदिवासी किस्मत खुल गे, मिले हे छप्पर फाड़ के। तीसरा चुनाव ले मोती लड़े हे, चौथा में भगवान सिंह। पांचवा चुनाव दे महेश लड़े हे, बहुत करे ओ टिंगे टिंग। तीसरा चुनाव ले मोती लड़े हे, चौथा में भगवान सिंह। पांचवा चुनाव दे महेश लड़े हे, बहुत करे ओ टिंगे टिंग। गोंड़ मन ला टिकट मिले हे, अब रूल कटे हे मरार के। आदिवासी किस्मत खुल गे, मिले छप्पर फाड़ के। तेली लोहार पनका लड़ी, तीनों बइठे हवय हार के। आदिवासी किस्मत खुल गे, मिले हे छप्पर फाड़ के। 12 वार्ड के 12 पंच हवय हमर पतियासी। फगनू निरंजन सरपंच लड़त हे, दोनों हवय आदिवासी। 12 वार्ड के 12 पंच हवय हमर पतियासी। फगनू निरंजन सरपंच लड़त हे, दोनों हवय आदिवासी। अशोक पटेल जनपद में लड़त हे, अशोक पटेल जनपद में लड़त हे, भगवान सिंह जिला में देबो ने डार के। आदिवासी किस्मत खुल गे, मिले हे छप्पर फाड़ के। तेली लोहार पनका लड़िन, तीनों बइठे हवय हार के। आदिवासी किस्मत खुल गे, मिले हे छप्पर फाड़ के। आदिवासी किस्मत खुल गे, मिले हे छप्पर फाड़ के। एके पंचायत हवय हमर बांधाटोला मोर गाँव। नवा साल अउ माघ महीना होही आसो चुनाव। एके पंचायत हवय हमर बांधाटोला मोर गाँव। नवा साल अउ माघ महीना होही आसो चुनाव। घर नंबर वोट डलाही, पन्ना दिखही उघार के। आदिवासी किस्मत खुल गे, आदिवासी किस्मत खुल गे, मिले हे छप्पर फाड़ के। तेली लोहार पनकहलरी तीनों बइठे हवय हार के। आदिवासी किस्मत खुल गे, मिले हे छप्पर फाड़ के। आदिवासी किस्मत खुल गे, मिले हे छप्पर फाड़ के। अइसन हे संत लाल, सुन ना। हाँ, हाँ। हमन ना, तुमन ज्यादा संख्या वाले हो। हाँ। तुम्हर रहत ले ना हमर छोटे परिवार वाले मन नइ जीत सकन संगवारी हो। हाँ। ओकर सेती ना, ये हमन ला हारे ल पड़थे, हमर संख्या कम हे। हाँ, हाँ। ओकर सेती हमला हारे ल पड़थे। यही सोच के ना ये गाना ल मैं बनाए हंव। तो गलती माफी मांगत हंव आप मन ला भाई। नहीं, नहीं, ये तो बहुत अच्छा बनाए हव, गांव की स्थिति देख के, अउ जेन आसो चुनाव में तुंहर गांव में आदिवासी जेन आए हे, हाँ, हाँ। तो बहुत अच्छा गाना बनाए हव भाई। आप ला बहुत बहुत धन्यवाद, जेन ला हमर चैनल बर नया नया सोच के अपन देथव। तो चार घर के साहू हैं, हाँ, हाँ। चार घर के मानिकपुरी हे, हाँ, हाँ। दू घर के गोंड़ ठाकुर हे, हाँ, हाँ। एक घर के बबला, अउ तुमन हा फैल पा देथव सब ला। हैं? तो तुम्हर सामने में नइ जीत सकन गा। चलो, बहुत बहुत धन्यवाद। आप मन के घर में आए ना, आप मन सुनाए हम लोग बांधाटोला चुनाव खाल ला नवा साल में, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। जय राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।